रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो गंहा उमा वाणी तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो विष्णुरुमा लक्ष्मीस्तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो सूर्य उमा छाया तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो दिवा उमा रात्रिस्तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो यज्ञ उमा वेदीस्तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो वह्निरुमा स्वाहा तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो वेद उमा शास्त्रं तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो वृक्ष उमा वल्ली तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो गन्ध उमा पुष्पं तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रोऽर्धक्षरः सोमा तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो लिङ्गमुमा पीठं तस्मै तस्यै नमो नमः। सर्वदेवात्मकं रुद्रं नमस्कुर्यात् पृथक् पृथक्। इभिर्मन्त्रपदैरेव नमस्यामीश पार्वती। रुद्रो नर उमा नारी तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो गन्धा उमा वारी तस्मै तस्यै नमो रुद्रो गन्धा उमा वाणी तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो विष्णुरुमा लक्ष्मीस्तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रः सूर्य उमा छाया तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो दिवा उमा रात्रिस्तस्मै तस्यै नमो नमः। रुद्रो यज्ञ उमा वेदीस्तस्मै तस्यै नमो नमः।